गुमला के डुमरडीह गांव में नौकरी दिलाने और लोन दिलाने के नाम पर 17 महिलाओं से 28,20,000 ठगी का मामला सामने आया है। पीड़ित महिलाओं ने गुमला उपायुक्त और गुमला थाना में आवेदन सौंपकर कार्रवाई की मांग की है। महिलाओं ने बताया कि डुमरडीह गांव निवासी रोहिणी देवी पति नागेंद्र सिंह ने नौकरी दिलाने के नाम पर गांव की 17 महिलाओं से गुमला के विभिन्न बैंकों से लोन निकलवाई और कहा, तुम लोगों का सारा पैसा 21 नवंबर 2024 तक लौटा देंगे। इसके बाद रोहिणी देवी ने ना तो रुपया लौटाया और न ही नौकरी लगाई। हम लोग बहुत गरीब परिवार से हैं, अब हम लोगों को बैंक वाले परेशान कर रहे हैं। नौकरी देवाए देबू कह के लोन निकलवाए रहे और पैसा नखे कहलक है। से खने कहलक कि कंपनी वाला से बात करके आधार कार्ड और पहचान पत्र, मथिन तो पहचानो पत्र नहीं रहे, अपने बनवाए भी दे रहे। से खने मैं पैसा दिलौ के पहचान पत्र बनवाए के और बनवाए दिलक और कंपनी वाला से बात करलक और लोन निकलवाए के मोर से पैसा दिलक 2 लाख। हमर सेगिन हर गेलक आ हमर घर गेलक और हमरे के इधर कहलक कि तोहरे के में नौकरी दवाई देबो कह के कहलक। तो हमरे कहली कि नौकरी दवाई देबे, कहाँ नौकरी दवाई देबे? तो कहलक कि मोर घर के सामने एक दिन मंत्री आश्रम बनत है, सहाँ तोहरे के में लोन दवाई देमो, नौकरी दवाई देमो कहलक। तो हमर से इधर पैसा मांगलक के देमो, कितना कुल कचिया दे तो तोके में काम लगाई देमो कह कहलक। हम कहलक कि मोर जन इतना कचिया नखे के कहलक। हने ऊ मौके गेलक और कहलक कि तोरा आधार कार्ड पहचान पत्र है नहीं? तो मैं कहलक कि हाँ, मोर जगन है। तो कहलक कि ओहे से तो मोके लोन निकलाए के मोके तो चार जगह से लोन निकलाए के तो मोके दे। तो इधर कहलक, हने मैं चार जगह से लोन निकलाए के 2.5 लाख रुपया मोके देलो। ना तो मोके वो पैसा वापस करलक, ना तो मोके वो नौकरी लगाई देलक और।